नमस्कार, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा है आप सब बढ़िया हो, हमन बढ़िया संगवारी हो। तो मैं अभी खाना बनात हूँ संगवारी हो। एती बर लइका मन एदे लिखत पढ़त हे, छुट्टी हेवय 2 दिन के, तो 10-11 के, 2 दिन के, आज अउ कल दोनों जने के। हम दोनों का 2 दिन की छुट्टी है। कल उल्टी करत रहिस, ओहा तो नहीं गए रहिस हे, बहुत तो कुरकुरे खाथे, तेकर वजह से देबू हो। त मैं ह संगवारी हो, एदे बनात हवं भांटा, बरबट्टी अउ आलू के सब्जी, एदे भूंजत हवं। अउ एदे भात मोर रपकत हे, ते रोटी बनाए रहे, तीन ठो खार बांचे हवय। एला चुप के रख देथंव। एदे रात कन के भात बांचे हेवय, दार भात सब्जी एदे। अउ संगवारी हो, हमर ट्रैक्टर ह कले छुटिस हेवय, कल शाम के। त फोरन नहीं है संगवारी हो, त एदे बिना फोरन के डाले हंव। ओकर बाद प्याज वाला ओमेर काटे हंव, एदे प्याज, मिर्ची, टमाटर, एला डालहूँ, तब फोरन के बतार हो जाहे कहिके। अभी काय किराना सामान नहीं लाए संगवारी हो, इधर ही बहुत ज़्यादा घुमाई घुमाई हो गिस हवय, खर्चा बहुत ज़्यादा हो गए हवय। फिर लइका मन के कापी पुस्तक, ट्रैक्टर पकड़ाइस हवय ड्राइवर ह, तेमन म सब म लग गए संगवारी हो। तो थोड़ा लेट हवय, तेकर वजह से किराना सामान ला कुछ कुछ अभी लाए हवय, तो नहीं बोलत हूँ, यही सब फोरन के काम पड़ही ऐसे करके। तो जीरा वाले डब्बा हे, देख खाली हवय, वैसे भी मोर जीरा के फोरन अच्छा नहीं लगे। मेथी हवय संगवारी हो, मेथी डालहूँ थोड़ा लेट हूँ। तो एदे लगभग मोर भात ह हो जाथे संगवारी हो, फिर पसाहूँ मैं गंजियेच म बनात हूँ खाना ला। देख सकत हो एदे आप मन, सब कोई रोटी ला खा डरे हैं, मैं बस नहीं खावा रोटी। तो चुरही तो मैं भात ला खाहूँ, वही ला खा लूँ, ओकर बाद फिर बहुत ज़्यादा लेट से नहात हूँ संगवारी हो, खा लेत हूँ तो तब मन परथे तो जल्दी से नहा लेत हूँ, तब खा लेत हूँ। जल्दी से तो नहाए बर न खाए बर दोनों नहीं मिला संगवारी हो मोला। तो एदे भुंजा लेही तब फिर, नहीं भुंजाही तबे एला डालहूँ, काबर के एहो एकरो भुंजाई लगथे बहुत ज़्यादा। तो डाल देहे एदे भात ला, तब तक मैं पसा लेत हूँ। भात ला पसा के मिलहूँ आप। मेथी, मेथी, प्याज, वहू डालहूँ। भाग के देबू है। आ, पूरा लिखिस हे। मार खाही नहीं। तो संगवारी हो, लगभग भुंजाने वाला हे, अधकचरा भुंजाए हेवय, एदे चिपके लगिस। त अब मैं ह डालहूँ भांटा ला डालहूँ संगवारी हो, चपचपहा बनाहूँ एकदम, चोरा नहीं बनाहूँ, सब्जी बहुत ज़्यादा हेवय। अउ एती बर मैं लहसुन छील डरे हवं, डालहूँ कहिके, एदे तोप तोप के भूंजे हव। अब भांटा ला भूंजहूँ संगवारी हो, तरी में रखहूँ पहली एला। एक हाथ में बनत नहीं है, तो एला मैं अंदर में तरी में करके मिलत हव आप मन से, ठीक है, अंदर में। तो देखो संगवारी हो, भांटा ला मैं अंदर कर दें, बरबट्टी आलू ऊपर में होगे, कुछ कुछ भांटा है ऊपर में है, तबे नहीं होय है ना, तो एक दू ठो बचे हे, ओला छील लेत हव। तो आज हम ह बनात हन संगवारी बरबट्टी भांटा अउ आलू के सब्जी के रेसिपी, है ना, छत्तीसगढ़िया में। तो देख सकत हन कतका बढ़िया दिखत है ना, तो धीमे तो देख सकत हो संगवारी हो, भांटा के पता नहीं चलत हे, तोप तोप के ओहू ल भूंजे हवं त, है ना, एक दिख दिखत हेवय। तो अब मैं एदे टमाटर ला डालहूँ अउ एला एदे अधकचरा कूटे हवं लहसुन ला। तो धुंधला अतिक त बंद करे हवं, एदे नमक भी डालत हवं, स्वाद अनुसार डालिहा। एकदम चपचपहा रखहूँ, तेकर हिसाब से कम नमक डालत हवं। त अभी हल्दी मिर्ची भी डालहूँ संगवारी हो, तो एला मैं रख देत हवं, एदे हल्दी मिर्ची के। यह मिर्ची के डब्बा, एला अंदर म कर देथन। अंदर म करके फिर ऊपर म हल्दी मिर्ची छेछे अंदर म कर देथन, फिर मिलहूँ। तो एदे अंदर म कर दें टमाटर नमक ला, अब हल्दी डाल देथन ऊपर म। एके पइत आकब म नहीं आवय नमक, हल्दी, मिर्ची है, हन संगवारी हो। दू पइत, तीन पइत डालबे त आकब मिलथे अंदाजा। मिर्ची ये है, लइका मन खाही त कम डालहूँ, कच्चा मिर्चा भी डलाए हवय। वैसे मिर्ची वाले, हल्का मिर्ची वाले खा लेथन हमन। ज़्यादा तीखा बनबे नहीं करे हमर घर, सब्जी ह एकदम नॉर्मल, कम नमक मिर्ची सब एकदम कम रहिथे संगवारी हो। तो चलो अब अंदर के टमाटर ला गले दे रहिथों, फिर तोप देथों, है ना। ये जैसे फॉर्मेलिटी। ढक्कन ला निकाल दिए संगवारी, दे पानी पानी होगे, टमाटर ह गले कस होइस हे, त नमक अउ टमाटर ह एला मिलात हंव, अच्छे से मिला देथंव, मिला के मिलथंव। ये देखा मिला लिया, कतका सुग्घर दिखत सब्जी, भारी सुंदर दिखत संगवारी हो, मस्त दिखत हवय। धनिया हवय, लेकिन धनिया ला लइका मन बर मंगाहा, फ्रिज में हवय। लइका मन ओती चल दे हैं, लिख पढ़ डरिन। अउ आज के मौसम देखा, कल बदली रहिस हे, एकदम रग रग ले कहे, पानी बूंदा बांदी रहिस हे, आज एकदम रग रग ले धूप हे, बदरहा घाम। तो धनिया ल मंगाहूँ लइका मन में। ये दे, एक कनक अउ करत हे, थोड़ा से पानी डालहूँ, ज़्यादा नहीं डालहूँ। वैसे तो सूखा बहुत अच्छा लगथे मोला, अपन बर सूखा निकाल लेथंव। लइका मन खाही तेकर वजह से हवय, नहीं तो रोज तो दाल बनबे करथे। मोर मन नहीं करत हे, सब्जियों बहुत ज़्यादा हवय, दाल बनाए के मन नहीं करत हवय। तो चलो बाद में मिलहूँ, पानी डाल देथंव तब तक से। ये भी थोड़ा से पानी, ये अपन बर सब्जी निकालहूँ कहत रहे, भुला गए। थोड़ा सा पानी डाल देथंव, धनिया ल मंगाहूँ। तो कंचूर हे, चपचपा एकदम बनाहूँ, ताकि लइका मन खा सके, सियाना मन खा सके। ऐसे भांटा ह लपेट लिही बढ़िया। धनिया ल मंगा लेथंव अब। धनिया ल मंगा के काट डले संगवारी हो, अब डाल देथंव, काबर के सब्जी भी टपक गे एदे। अउ कश्मीरी मिर्ची डाल देथन एमा। एक सब्जी के कलर ह बहुत मस्त दिखथे। ये दे, थोड़ा से डबके ले दूहूँ, एती ओती गिर जथे, अंते तंते गिरथे तो मोला अच्छा नहीं लगे, गंदा दिखथे। तो एला थोड़ा से अउ झारा म खो देथंव। कहाँ यह हो गे, सब्जी बन गे संगवारी हो। एकदम सिंपल साधारण छत्तीसगढ़िया तरीका से बनाओ। अउ मिक्स सब्जी ह ही मिठाथे ज़्यादा, है ना। बहुत कमे बनथे हमर घर मिक्स सब्जी, त अचानक से बनिस हे तो सोचे कि आप मन से शेयर कर दंव कहिके। त आशा करत हंव अच्छा लगिस होही ये रेसिपी, हम भांटा, आलू अउ बरबट्टी के सब्जी, है ना संगवारी हो। त आज हमन बनाए हन भांटा, आलू अउ बरबट्टी के सब्जी। साग जी, छत्तीसगढ़िया भाषा में साग। कतका सुंदर दिखत हे ना। हो गे लगभग संगवारी हो, पूरा हो गे। एला बंद करहूँ, फिर मैं अपन बर निकालहूँ खाना। तो फाइनली मोर सब्जी बन के हो गे रेडी संगवारी हो। एदे मैं बंद कर चुके हूँ। एला ढाँकहूँ, ये छोटे पड़ जाही, ये तोपहूँ तो बड़े वाला तोपहूँ बाद में। अभी मैं अपन बर खाना निकाल लेथंव संगवारी हो। तो अइसने सब्जी वाले वीडियो देखे बर होही त मोर चैनल राजमनी सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब कर ले संगवारी हो। अउ ब्लॉग वीडियो देखे बर तो सब्सक्राइब जरूर से करिहा भाई, है ना। छत्तीसगढ़िया ब्लॉग वीडियो देखे बर राजमनी सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब कर देहा, बेल आइकन ला दबा देहा संगवारी हो। मिलबो कल दूसरा वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय। अपन अपन ख्याल रखे संगवारी हो।